संगवारी हो, ये हरे प्रश्नावली 8.2, जेकर मैं आप मन ला प्रश्न क्रमांक 4 ला हल करके बताहूँ। प्रश्न क्रमांक 4 का बोलत हे, 6 सेंटीमीटर का एक रेखाखंड खींचिए और उसका सममिति अक्ष बनाइए। ठीक है, ये हमर प्रश्न हवय। तो चलो हमन पहिली का करथन, स्केल के सहायता से 6 सेंटीमीटर के रेखाखंड खींचथन। ठीक है, तो आप मन ला स्केल के सहायता से 6 सेंटीमीटर के पहिली रेखाखंड खींचना है। ठीक, तो 6 सेंटीमीटर के मैं रेखाखंड खींचत हूँ, वो ह कुछ ये प्रकार से खिंचाही। ठीक है, ये 6 सेंटीमीटर के मैं ह रेखाखंड खींच देव, है ना। अब ए मेर कोई हमन ला बिंदु मिलिच A अउ ए मेर कोई बिंदु मिलिच B। ठीक है, अब आप मन ला का करना है, प्रकार ला उठाना है, प्रकार के आप मन ला जरूरत पड़ही। ठीक है, अब प्रकार ला आप मन हा जतका मन आप मन फैला सकत हव, लेकिन आप मन ये रेखा के आधा के अधिक ही एला फैलाहू। ठीक है, तो ये देखो, ये आधा से अधिक फैले हुए हवय। ठीक है, तो आप मन का करहा, ये नोक ला B म रखा, एक चाप ऐसे ऊपर की तरफ काटा, है ना, और एक चाप ऐसे नीचे की तरफ काटहू। ठीक, ओकर बाद इही नाप के चाप ये नोक ला A म रखा, फिर एक चाप आप मन ऐसे ऊपर की तरफ काटहा अउ एक चाप ऐसे नीचे की तरफ काटहू। ठीक है, तो आप मन ला का होही, बिंदु मिलही दो ठो। ठीक है, ये मेर कोई बिंदु मिलिच, एकर नाम दे देथन C, ये मेर कोई बिंदु मिलिच, एकर नाम दे देथन D। ठीक है, अब आप मन ला का करना है, स्केल के सहायता से C अउ D बिंदु ला मिलाना है। ठीक है, तो देखो, स्केल के सहायता से मैं हा येला का करेंव, C D बिंदु ला मिला देंव। तो ये जो हमन रेखा खींचेन, ठीक है, इही हरे सममिति रेखा। ठीक है संगवारी हो, तो ये तरीका से हमन हा ये जो प्रश्न क्रमांक 4 हमन ला दे रहिस हे, वोला हमन हा हल कर पाएन। संगवारी हो, यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ म आइस होही, तो मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब करव अउ घंटा के बटन ला दबाए बर झन भुलाहू। काबर संगवारी हो, ओकर से ये होही कि जब भी मैं ह वीडियो डालहूँ, वो ह आप मन तक सबसे पहिली पहुँचही अउ आप मन ह वो वीडियो ला तुरंत देख सकत हव। अउ संगवारी हो, कोशिश करव कि मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जेकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल म भी नइ पढ़ सकय अउ न ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, प्रयास करव आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर वो छत्तीसगढ़ के गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। अउ संगवारी हो, यदि ये वीडियो ला आप मन के माता पिता मन ह भी देखत हे, तो उनकर से भी मोर एक निवेदन हवय कि यदि आप मन ह कम पढ़े लिखे हव, तो आपके लइका के साथ अउ मोर साथ मिल के आप मन ह ये गणित विषय के पढ़ाई ला कर सकत हव। अउ साथ म खुद शिक्षित होके अपन लइका ला भी शिक्षित बना सकत हव। देखव, एमा संकोच के कोई बात नइ हे, सीखे के कोई उम्र नइ होवय। आदमी जब चाहे तब सीख सकत हे, जब चाहे तब ओह पढ़ सकत हे। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।